नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और मैं ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया आप सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी बेवफाई गीत। बहुत बढ़िया गीत की रचना कैले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया तरीका से गायकी कर दी तनी तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ये गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के गीत नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कौनो प्रकार के मैटर चाहे बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिल जाए भैया, कौनो प्रकार के मैटर। आज के मैटर बाटे देखी का लिखा कहताटे। अरे अगिया लगा दिहलू सोचल सपनवा में, अगिया लगा दिहलू सोचल सपनवा में। जाने का समाइल रहे, जाने का समाइल रहे, जाने तुहर मनवा में। अगिया लगा दिहलू सोचल सपनवा में, अगिया लगा दिहलू सोचल सपनवा में। जाने का समाइल रहे, जाने तोहर मनवा में। अगिया लगा दिहलू सोचल सपनवा में। तो भैया मुखड़ा लेके उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और व्हाट्सअप के हमारा नंबर बा 8874473128। तब हिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं, चाहे गाना लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। मिला तो नहीं फिर से अगला वीडियो में। और ये वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर पहली बार आए लोग भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।